कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जहानाबाद बजरिया आहे छिनरो जहानाबाद बजरिया ट्रक ड्राइवर से कैसे मैजिक ड्राइवर से कैसे लड़लो नजरिया आहे छिनरो लड़लो नजरिया का करे गइल रहलू ननदो जमुई बजरिया जमुई बजरिया का करे गइल रहलू ननदो लखीसराय बजरिया है छिनरो लखीसराय बजरिया टेम्पुए ड्राइवर से कैसे टहरक ड्राइवर से कैसे लड़लो नजरिया है छिनरो लड़लो नजरिया करे गइल रहलू ननदो हे छिनरो लड़लो नजरिया करे गइल रहलू ननदो ओठावा झुराइल बा कैसे बिखरल बा बलिया हे छिनरो बिखरल बलिया ओठावा झुराइल बा कैसे बिखरल बलिया हे छिनरो बिखरल बलिया कवन टेम्पू वाला तो हसे कवन बस वाला तो हसे कैले बल जोरिया है ननदो कैले बल जोरिया फाटल कैसे चोलिया है ननदो गंदा भइल लहंगावा है ननदो गंदा भइल लहंगावा फाटल कैसे चोलिया है ननदो गंदा भइल लहंगावा आहे ननदो गंदा भइल लहंगावा के तोहके धैले कबरिया के तोहके धैले कबरिया बीचे रे बजरिया है छिनरो बीचे रे बजरिया करे गइल रहलू ननदो हे छिनरो लड़लो नजरिया कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। करे गइल रहलू ननदो आर्यन अखिलेश के तू त चुसैले बाडू गलिया हे छिनरो चुसैले बाडू गलिया बीरू निशांत नकुल के चुसैले बाडू गलिया हे छिनरो चुसैले बाडू गलिया ओकर का बनबू तुम्हें हरी राजुए के बनबू का में हरी बुझाता तो हर चलिया है छिनरो बुझाता तो हर चलिया का करे गइल रहलू ननदो राजगीर बजरिया है ननदो नालंदा रे बजरिया का करे गइल रहलू ननदो शेखुपुरा बजरिया है छिनरो भर बीघा बजरिया ट्रक ड्राइवरवा से लागे ट्रक ड्राइवरवा से लागे लड़ल बा नजरिया है छिनरो लड़ल बा नजरिया। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।